सिंगारदा। देई पीड़ कुंबलियो कुक्कू बोली। तलाशी बड़ी अग्गें, बड़ी तलाशी ऐ। एह् स्कूटरै दी चाबी लैना ते निं। भाई, नारा शारा लाओ ना भाई। भारत माता की जय। भारत माता की जय। आजाद हिंदुस्तान जिंदाबाद। आजाद हिंदुस्तान जिंदाबाद। ओए, चुप, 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 लंबड़दार, लंबड़दार, लंबड़दार। हां जी महाराज। लंबड़दार, नमस्ते। ओह् कुत्थै जा दे? बस इ'यां गै चक्कर चक्कर लाने गी। तुस निं जा दे घर? हां जी। तुस निं जा दे? कुत्थै जाना? तुसें निं जाना अजें? नेईं, पर जाना कुत्थै? पता नहीं। कुत्थै जाना? तुसें निं जाना? नेईं जाना। सारें जाना। अजें पोतरू दा ब्याह् कराना, ओह्दे बाद जाना, अजें कुत्थै जाना? ओ लंबड़दार जी, एह् सोचा है तुआहीं जाना। ओ लंबड़दार जी, तुआहीं निं जाना, तुआहीं जाना। तुआहीं कुत्थै खड्डे? एह् लंबड़दार जी, कक्ख करो। लंबड़दार जी। हां जी महाराज। ओ महाराज, स्टेडियम नेईं जाना। मैच ऐ अज्ज उत्थै। क्रिकेट मैच चला दा। तुस खेढदे क्रिकेट मैच? खेढदे निं, पर दिखदे जरूर आं अस। कदें कदें, कदें कदें जन्ना में। ओ महाराज, स्टेडियम अज्ज सलूटां, सलूटां। सलूटां लग्गी दियां अज्ज। कुसी सलूटां, कुसी बज्जा दियां? फौजियें सलूटां देनियां। लंबड़ा ही देनियां। लंबड़ा ही ते सलूटां। यार, सनाना निं में, इक मिंट। दिक्खी लै। लंबड़दार घट्ट थोड़े होंदे महाराज, उ'नें सलूटां बजदियां रौंह्दियां रोजाना ग्रां बिच। कोह्के फौजियें सलूट मारी तुसेंगी अज्ज तक? मारन लगे इक बारी ते फ्ही अ'ऊं नस्सी गेआ। अच्छा, ओह् जदूं डांग चली उत्थै आ। ओह् लंबड़दार साहब नस्सी, मिगी पेई इक ते लंबड़दार साहब नस्सी गे। ओह् महाराज, उत्थै नाच शाच, गीत शीत सारे होने उत्थै स्टेडियम। केह् करदे तुस, कोह्की गल्ल करा दे झंडा? कोह्का स्टेडियम भला? सनाओ जी लंबड़दार होरें, कक्ख पता निं लंबड़दार होरें, कक्ख पता। ओह् एमए स्टेडियम। एमएम स्टेडियम जम्मू। हां जी। ओह् बबली कुद्धर गेई? बबली, बबली सनाया। बबली, लंबड़दार होरें समझा किश, तूं गै समझा। सनाएओ, सनाएओ भी। स्टेडियम दी गल्ल, ओह् नाच गाने होने। केह् उत्थै? उत्थै शैल शैल डांस होने। अच्छा। फ्ही बच्चें दियां ओह् कन्नै मार्च पास्ट होने। हां। अच्छा। फूड होने। हां। वाह, पर गल्ल केह् ऐ, केह् होने? लंबड़दार होरें पता निं। अज्ज तरीक केह् ऐ लंबड़दार जी? 15 अगस्त, 15 अगस्त। ओहो, देखो, भुल्ली गे। ऐसा दिमाग दी 35 सालें बाद ना बंदे गी याद ओह् जदूं छेमीं पढ़दा, हां, तुसें 15 अगस्त गी कड़ाह् बंडेआ निं कड़ाह्? हां, बिल्कुल बंडेआ जी, बिल्कुल। ते हून अपना कड़ाह् बनी दा थुआढ़ा। ओह् चेता गै निं रेहा हून, हून आई गेआ चेता महाराज। में आखना कि 15 अगस्त गी सारे लोकें उत्थै जाना चाहिदे। अबे कलोदुआ, ओ परसुआ, अबे सारे त्यार होई जाओ। ओह् कित्त लगे, कित्त अज्ज त्यार निं होए दे न? नेईं, उ'नेंगी पता गै निं, जदूं लंबड़ा पता निं, ते उ'नें कुत्थै पता ते होना? कदें इ'यां ब्याह् होंदा म्हल्ले कोई, ते असें नचदे नचदे ए छज्जू राम जी, ए जल्दी कोला जल्दी त्यार होई जाओ, अज्ज 15 अगस्त जाना, स्टेडियम जाना जरूरी। सनाएओ तां गप्प कोई 15 अगस्त, तुस पराने आदमी, ए बड़े, सनाएओ गप्प। ओए होए, 15 अगस्त 1947 गी साढ़ा भारत वर्ष आजाद होआ हा। अच्छा। अंग्रेजी दी गुलामी कोला। बताइए। शुक्रवार हा, राती 12 बज्जी ते 5 मिंटें उप्पर साढ़ा देश जेह्ड़ा आजाद होआ हा। हां। ते ओह्दे बाद लगातार 15 अगस्त दा ध्यार जेह्ड़ा ओह् मनाया जंदा और मनाना बी चाहिदा, की जे साढ़ा भारत वर्ष जेह्ड़ा ना बहुत बड्डा देश ऐ। और 15 अगस्त 1947 गी साढ़ा देश आजाद होआ। फिर 26 जनवरी 1950 गी साढ़ा जेह्ड़ा गणतंत्र दिवस जिसी आखदे, ओह् जेह्ड़ी रिपब्लिक डे दे तौर उप्पर जेह्ड़ी कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जेह्ड़ा ओह् बनी गेआ। ते फ्ही साढ़ा देश तरक्की करदा गेआ, करदा गेआ, तालीम दे सैक्टर बिच बी सारियें जगहें तरक्की करदा गेआ, बड़ा दूर पुज्जी गेआ अज्ज। ते असें सारे लोकें नारा दे, नारा दे, नारा दे। आजाद हिंदुस्तान जिंदाबाद। आजाद हिंदुस्तान जिंदाबाद। भारत माता की जय। भारत माता की जय। मेरी माटी मेरा देश। मेरी माटी मेरा देश। मेरी माटी मेरा देश। ते लंबड़दार जी, हून चलना असें ते सरजीते सनाना गीत चलदे चलदे रस्ते।